एसयूपी अगवाण से हिस्को अमलदारनि पारां दाख़िल करायल केस ख़िलाफ़ एहतजाजी रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो। एहतजाजी रैली एसयूपी अगवाण बाग़वी मुजाहिद तईम जी अगवाणी में कढी वई। एहतजाजी रैली मुख़्तलिफ़ रस्तनि तां थींदे मोहम्मदी चौक ते पहुती, जिते एसयूपी अगवाण बाग़वी मुजाहिद तईम, मीर हक नवाज़ टालपुर, गुलाम हुसैन तईम, असद अली झुणेजो ऐं ॿियनि ख़िताब कयो ऐं इल्ज़ाम मढ़ियो त हिस्को सब डिवीज़न 1 जे एसडीओ अदरीस रज़ा ऐं लाइन सुप्रीडेंट फ़हीम कुरैशी बेगुनाह मीर हक नवाज़ टालपुर मथां बिजली चोरी जो कूड़ो केस दाख़िल करायो आहे, जंहिंजी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कजे थी। हुननि चयो त थईम कॉलोनी में जिते हक नवाज़ टालपुर जो घर इन जाइ ते हिन महिल ताईं बिजली जा पोल ई लॻल नाहिनि त बिजली किथां आई ऐं कीअं चोरी थी। हुननि इहो बि मुतालबो कयो आहे त हिस्को इंक्वायरी कराई हिस्को मुलाज़िमनि जे बेहिसाब मिल्कियत जी पिणु इंक्वायरी कराई वञे त हिननि वटि घटि वक़्त में करोड़े रुपयनि जी मिल्कियत किथां आई आहे। हुननि चयो त हिस्को मुलाज़िमनि पारां करप्शन बि तमामु घणी कई वञे थी, इन जी बि इंक्वायरी कराई वञे। ॿी सूरत में असां 10 मई ते ॿीहर अवामी ताक़त सां हिस्को अमलदारनि जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ सख़्त एहतजाज कंदासीं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।